ये 1932 के बात हे, ये झाड़ ला 100 साल ले ज्यादा हो गए। मोहड़ के एक झन महिला लकड़ी बर आए रिहिस। अच्छा। वो थोड़ा सा लकड़ी सकेले रिहिस, अउ हुरहा पानी गिरिस, अउ हुरहा उलेंडा पुराइस, अउ बाढ़ बड़ तिलच रिहिस, अउ वो महिला ह गर्भ में रिहिस। तो अच्छा। डर के मारे बिचारी ये झाड़ में चढ़ गे। अउ 3 दिन ले मूसलाधार बरसा रिहिस, अउ इही में चढ़िस, तहन ले बच्चा पैदा हो गे, माता रानी मन ओकर सेवा कर रिहिस। पेड़ के ऊपर म? हाँ, पेड़ के ऊपर म। ये तो हमन नाव से आ हन ओ पार ले, त पहिली भी ऐसे नावे म आवत रिहिस? हाँ, संत मुक्तानंद महाराज यहाँ तपस्या कर रिहिस। त वही हा ये करे रिहिस, अपन नाम से मंदिर बनाहूँ, भागवत करहूँ कहिके। जय जवान, जय किसान, जय छत्तीसगढ़ महतारी। मैं छत्तीसगढ़िया में मैं आप मन के संगवारी सीएम मानिकपुरी। हर हर महादेव, जय माता दी। संगवारी हो, मैं अभी डोंगरगांव से लगे हुए गांव साकरधारा में हूँ, जे काफ़ी चर्चित जगह हवे। ये जगह के बारे में आप मन ला बताना चाहत हूँ। ये जगह ला मोक्ष धाम के नाम से भी जाने जाथे। जइसे हमर छत्तीसगढ़ में राजिम ला सबसे बड़े मोक्ष धाम के नाम से जानथे, वैसने ही ये साकरधारा भी एक जगह हवे, जहाँ नदी हे अउ बहुत सारा मंदिर हे। अउ वैसने अभी हम मंदिर में बैठे हवन, माता जी के मंदिर में, जेखर बहुत ही पुराना तात्विक बात छुपे हवे। अउ ये मंदिर कब से हवे, हम जानना चाहबो। हमर साथ में हवे, जय माता दी। जय माता जी। आप मन के नाम ला बतावा अउ आप मन कहाँ रहिथो तेकर बारे में। सुरेंद्र वैष्णव, ग्राम कोहका, अच्छा। पोस्ट डोंगरगांव, जिला राजनांदगांव। अच्छा, महाराज जी, हमन ला ये बताओ, ये साकरधारा मोक्ष धाम हवे, त ये मतलब यहाँ कहाँ-कहाँ से मतलब भक्त मन आथे, अउ एखर विशेषता का हवे यहाँ? यहाँ 1981 से भागवत चलत हे, आज तक के चलत हे, 41-42 साल होत हे। हर साल पहले बीच नंदिया में होत रहिस, अब ओ पार बड़े जाग धर्मशाला बने हे, उहाँ होत हे। अच्छा। अउ हर साल नया-नया पंडित विद्वान मन आवत रथे। अउ 40 साल से ए पिंडा अस्थि विसर्जन भी होत हे। पूरा यही नदी में होथे? हाँ, यही होथे। ये नदी कौन से नदी हरे? ये शिवनाथ नदी, ये ह महाराष्ट्र कोटगुल से आ हे, पहली नागपुर जिला, बाद में चांदा जिला होइस, अभी गढ़चिरौली जिला बने हे। अच्छा। अउ ये यहाँ के सबसे पुराना मंदिर कौन से मंदिर? ये शंकर जी अउ हनुमान जी, ये मन पुराना हे, ये मन। कब के होही मंदिर ह? ये मन ह 1981 के दोनों मंदिर ह। अच्छा, तो ये मंदिर कोई स्थापित करे रहिस हे कि स्वयं गाँव वाले? नहीं, ये ह संत मुक्तानंद महाराज यहाँ तपस्या कर रहिस। त वही ह ये करे रहिस, अपन नाम से मंदिर बनाहूँ, भागवत करहूँ कहिके। अच्छा। वो ह नहीं कहन पाइस, खतम हो गे। अच्छा। तब ओकर शिष्य रामलाल पांडे रायपुर, ब्राह्मण पारा के, वो ह अचानक हमर घर में आइस कोहका में। हमर पिताजी से यहाँ के बात करिस और फिर सुबेरे पांगरी आइन, पांगरी में महाराज जी के बहुत अकन शिष्य रहिन। फिर वहाँ से यहाँ आइन, अब यहाँ ले फिर कोई कन्हारपुरी, कोई देवरी, कोई नवागांव, मोहगांव, सब एरिया में अपन जा जाके अपन यह करिस अउ योगदान से वो मुक्तेश्वर महादेव बने हे अउ हनुमान जी बने हे। अउ ये महादेव के अभी जो नया मूर्ति ये ह, बने हे? ये ह समिति बनवा हे 17 लाख में। कब बनिस हे? एला एसो ह चार शिवरात्रि होही एला। चार शिवरात्रि। अच्छा, ये साकरधारा ये मंदिर ला 33 साल होत हे। ये माता जी के? माता जी के ला। अच्छा, सबसे पुराना वाले मंदिर जो पीछे में है? हाँ, पीछे में मुक्तेश्वर महादेव और हनुमान जी, ये दो ठो सबले शुरुआत हे। अच्छा, ये जो अभी नदी है तो एकदम उफान में हवय, तो गर्मी के दिन में घलो अइसने रहिथे? हाँ, डैम बंद रथे। अच्छा। ये नांदगांव में कलेक्टर के आदेश होथे तब खुलथे। तो ये अभी तो हमन नाव से आ हन ओ पार ले, त पहली भी ऐसे नावे में आवत रहिस हाँ, कि पहली, पहली एनीकट नहीं रहिस त पैदल भी आ जाए। अच्छा। पानी कम हो रहा थे, वो वक्त नाव नहीं रहिस, अभी नाव हवे डैम पाए के। 20-22 साल हो गए डैम बने हे, तब ले अपन नाव मन हवे। आप ह यहाँ कब ले सेवा देवत हव? यहाँ मोला 19 साल हो गए पूरा। 19 साल। हाँ। सबसे पुराना झाड़ ये है कौहा झाड़, जेन ला हिंदी में अर्जुन झाड़ बोलथे। त ये 1932 के बात है, ये झाड़ ला 100 साल ले ज्यादा हो गए। मोहड़ के एक झन महिला लकड़ी बर आए रहिस। अच्छा। वो थोड़ा सा लकड़ी सकेले रहिस, अउ हुरहा पानी गिरिस, अउ हुरहा उलेंडा पुराइस, अउ बाढ़ बढ़ती लच रहिस, अउ वो महिला ह गर्भ में रहिस। तो डर के मारे बिचारी ये झाड़ में चढ़ गे। अउ 3 दिन ले मूसलाधार बरसा रहिस, अउ इही में चढ़िस, तहन ले बच्चा पैदा हो गे, माता रानी मन ओकर सेवा कर रहिस। पेड़ के ऊपर म? हाँ, पेड़ के ऊपर म। ओकर सकरू नाम रहिस। अउ जब चौथा रोज पानी छोड़िस, बाढ़ कम होइस, तब अभी पुल बनत नहीं, कोहका बेंदरकटा घाट में, वहाँ से फेर नाव आके फेर वो लेगे रहिस, वो पार गाड़ी बइला रहिस। तो ये कब के बात होही? ये है 1932 के बात है। 1932 के। हाँ, अभी के बात नो है। कौन गांव के रहिस होही महिला ह? वो महिला मोहड़ के, ज्यादा दूरिहा के नो है। वो टाइम में एकरा 15 एकड़ है जंगल, आज भी पटवारी रिकॉर्ड में 15 एकड़ जंगल हवे। हाँ। भले झाड़ नहीं है, फिर जंगल के एने हवे। अच्छा, ये जगह ह अभी कौन से गांव क्षेत्र में अंदर? ये जगह के नाम है सांकड़ दहरा, ये देवरी सरहद में पड़थे। अच्छा। ये बस्ती 2 फरलांग में है। 2 किलोमीटर में कोहका है, हाँ। 1.5 किलोमीटर, 1 किलोमीटर में पांगरी, 1.5 किलोमीटर में कन्हारपुरी। ये 12 गांव के समिति बने है अउ चलत है। अच्छा। अभी संत जी आ है, अभी ओकर चलत है, यज्ञ चलत है अउ प्रवचन राम कथा भी चलत है। कौन, कहाँ से आए? ये उत्तर प्रदेश से आ है। उत्तर प्रदेश से। अच्छा, ये यहाँ विशेष रूप से कभी मेला वगैरह लगता है? हाँ, कौन से दिन? महाशिवरात्रि। महाशिवरात्रि। महाशिवरात्रि में भव्य मेला रथे और 3 दिन के अउ रथे शिवरात्रि के बाद। दूसरा रोज ओकर कवि सम्मेलन होथे, तीसरा रोज सांस्कृतिक कार्यक्रम पंडवानी होथे। अच्छा। ये शासन तरफ से होथे। अच्छा। अउ शासन तरफ से ये जगह ला अउ अच्छा तरीका से निर्माण करे बर कुछ? हाँ, शासन तरफ से ये लक्ष्मण झूला के चर्चा कर रहे। हाँ। विधायक मन ह, फिर अभी एक बार काम अब चालू नहीं हो है, अब कब चालू होही, तेला मन जानही। अच्छा। लक्ष्मण झूला के हो है, जैसे महादेव घाट में है, राजिम में है। आजकल हर जगह बनत है। हाँ, ओकरो निर्माण हो गए है। ठीक। अउ कुछ विशेषता है यहाँ के मंदिर के ऊपर बारे में? आप जेन भी आप अपन मन में सोचो, माता रानी आप ला पूरा कर। पूरा मन्नत पूरा होथे। हाँ, बाल बच्चा के अउ दुकानदारी जेन भी आप। आप तो हमेशा यहीं रहिथो, तो आपके पास बहुत भक्त मन आवत होही यहाँ मोक्ष। हाँ, आथे। रोजीना आथे। रोजीना 150-200 आदमी आथे। कहाँ कहाँ से आवत होही जी? बहुत दूर दूर से आथे। हाँ, बैलाडीला तक के आथे, कोई नागपुर तक के आथे, चंद्रपुर तक के आथे, कोई बेमेतरा, ए डहर रायपुर, ऐसे ये नागपुर, चंद्रपुर के मन अस्थि धर के आथे, अउ ये मन ह रायपुर मन ऐसे घूमे बर आथे। अच्छा। जैसे आप मन आए हो नहीं, हाँ, हाँ। तो ऐसे ढंग के वहू मन इसने अपन ये उधर के आथे, कहीं अपन पूछथे, पूछाथे, वहू मन ला बताथे। नहीं, बहुत बढ़िया है। अब त संगवारी हो, जैसे कि महाराज जी हमन ला अतना सुघर जानकारी दीस हे, त आप मन भी आवव अउ यहाँ दर्शन करो सांकड़ धाम में। बहुत बढ़िया यहाँ भोले बाबा के, माता जी के अउ अनेक प्रकार के मंदिर हे। आप मन देख सकत हो, ए मेर अपन गिरौदपुरी के जैतखाम के भी यहाँ बने हुए हे, आगे में बुद्ध भगवान के भी हे, अनेकों वो पार समाज वाले मंदिर हे पूरा। हाँ, ये पार पूरा, हाँ, समाज वाले मंदिर हवे। कुम्हार समाज के, गाड़ा समाज के, साहू समाज। पैर के भी हे। वो मन पटा गे रहिथे। ऐसे? हाँ, भीम पैर, हाथी पाँव, घोड़ा टाप, ये मन ह गाड़ा चक्का, ये मन सब पटा गे हे। पहली के। हाँ, पूरा हंडा वंडा मन भी दब गे हे। हाँ, ये एक ठो कोई गुफा वगैरह है यहाँ, हाँ। जो हंडी निकल आई। हाँ, वो भोजन निकले ते गुफा आज भी है, वो पानी अंदर है। अच्छा। अउ में पानी कम होथे तब दिखथे, ओम बांस वांस घुस जाथे, आदमी नहीं घुसे। अच्छा। ओला तो हमर जानत में नहीं, फिर पहले हमर दादा मन बताए, जैसे आप मन अतका झन आहो नहीं, आप बर भोजन इहाँ ले जातिस ओकरा, नाव बंधाथे नहीं ते करा। अच्छा। अउ आप मन भोजन करते हो, बर्तन ल साफ करते हो, फिर इहाँ आतिस बर्तन ह, फिर दूसरा ट्रिप बर जातिस। तो एक आदमी अकेला आए रही, तो बेचारा अपन खा खुआ लिस अउ झोला में धर के चल दिस, वो बखत ले बंद हो गया। अच्छा, गलत प्रक्रिया को कर दी। अब वो जैसे भी रहा है, वो हो सकता हो भगवाने होही अपन। हाँ, वो भी। अपन सामान ला लेगे अइसे टाइप। हाँ, हाँ। ठीक, ठीक। ठीक, बहुत बहुत धन्यवाद महाराज जी। यहाँ के इतिहास, ओड़ार बांध के इतिहास, राजनांदगांव रानी सागर के इतिहास, तीनों इतिहास मिलती जुलती हवे। अच्छा, तीनों जगह के? हाँ, उहाँचो सतबहिनी है, रानी सागर राजनांदगांव में, इहिंचो सतबहिनी है, ओड़ार बांध में भी सतबहिनी है। ठीक है संगवारी हो, ये हमर रिहिस हे आज सक्करदरा के मैं आप मन ला दर्शन कराए हूँ। अउ देख सकत हो अभी मौसम थोड़ा से बिगड़त हवे अउ ये तरफ पानी भी चालू हो गए, हमन फंसे हन बीच में। त चलो बस हमन यहीं आज ये वीडियो ला एंड करथन।